कोई घरे है के? हाँ, हाँ। राम राम सा। राम राम सा। बंसीधर जी रो मकान ओ ई है के? हाँ, आ ई, ओ ई, आ जाओ। बैठो सा। बोलो सा, कियां आणो हुयो? बा फोटो देखी फेसबुक पर। अच्छा, अच्छा। बे टाबर ने देखण आया। वो टाबर मैं ही हूँ, थारे सामने बैठो हूँ नी, वो फोटो मेरी। हैं? मरे डेन किने फोटो घाले, थारे बीचे तो मैं ही टाबर हूँ। और ओ थारो नाक है, ए थारा गाल है, बां पर तो सल कोनी, आं पर तो सल ही सल है कोरा। अरे वो तो वो कंप्यूटर के है बे, रिंकल रांकल हटायेड़ा है रे, बे नाक मुंह का सेट करेड़ा है, कंप्यूटर एडिटिंग करेड़ी है। कंप्यूटर की है के बा फोटो? जणा छोरी कंप्यूटर में ले ल्यो, छोरी बीसी मिसी कंप्यूटर में सल सल काढेड़ी। थाने कोई छोरी देसी, बो विधवा कराणी देसी के? कराऊं हीड़ो बुढ़ापा में। अरे तो मेरो ब्याह ही कोनी हुयो, बूढ़ो कठियां हो गयो? तो तू कोई मोबाइल थोड़ी है जो सिम घाली कोनी, चाल्यो कोनी। अब चाहे तू कुंवारो रहे, चाहे की रहे, बूढ़ो तो हो ही गयो। वो एड़ी है बूढ़ा, घरे जाओ थारे। मैं तो उठ जैस्या, लेकिन कोई कूट जावेलो। ओ, जालो कूट के। काल फोटो घाली, रात रिश्ता ही आण लाग गया। ये कोई भटकतो भटकतो आज ही ढंगो ही। राम राम सा। राम राम सा, राम राम सा। बंसीधर जी को मकान ओ ही है के? हाँ, बंसीधर जी को मकान ओ ही है। आओ, बैठो। हाँ, बोलो सा। कोई सगाई पताई की बात करण आया हो? थारी बा फेसबुक पर एक फोटो देखी लड़का की, तो लड़का ने बुलाओ नी, देखां। लड़के ही कोनी, बा फोटो मेरी। हैं? थाकी? हाँ। मैं तो आयो को छोरो फूटरो है, मैं देख के आवां। अठे आईने देख्यो, नाक तो गड़ लेड़ो सो। छोरो उनको छोरा को नाम, घाली है फोटोआं फेसबुक पर। लकड़ियां तो पड़ी है मुसाणां में। भावे गीगलियां। भी फेसबुक रू फोटो उतार ली, दोबारा फेसबुक रे हाथ लगा ली तो हाथ तोड़ा दूंगा। मारू थोबड़ो। राम राम सा। राम राम सा। बंसीधर जी कोई घरे? हाँ, ओ ही है सा। आओ। हाँ, बोलो सा। बा थारा लड़का की फोटो देखी फेसबुक पर। लड़का की फोटो? बा लगा रखी नी फेसबुक पर के लड़की चीज है एक। बा लड़का ही कोनी, बा मेरी फोटो है। हैं? कद के बा? अबे ही घाली 2-4 दिन पहले। 2-4 दिन में के बीमारी होगी, जो इतना बूढ़ा हो गया थे? बे तो देखो फिल्टर फाल्टर लगा के बाद में खेंचेड़ी फोटो है। कोई फिल्टर फोड़ दलो। वा फोटो फेसबुक पर उतार लिया, बणो जवान बैठ्या। कोई घरे है के? राम राम सा। राम राम सा। बंसीधर जी घर ओ ही है के? हाँ, ओ ही है, आ जाओ। बैठो। बोलो सा। बोलां के, बा फेसबुक पर फोटो देखी, जो म्हारी भतीजी ने बा फोटो पसंद आ गई, जणा म्हे बो रिश्तो करण आया। बा फोटो मन्ने भी दिखाई और मन्ने भी पसंद आ गया। देखो, लड़की पूरी पढ़ ली है, रीट आलो पेपर देर आई और बीमें नंबर आ गयो बकाले। जणा नौकरी तो लाग ही जिसी, बी खातर बढ़िया लड़को देखां। अरे वाह। देखो, फेसबुक कितनी बढ़िया चीज चलाई है, घर बैठे बैठे ही लड़का लड़की पसंद कर लें आपसरी में। चीजां देखो सा बढ़िया ही है से, अने यूज करने पर है बस। बियां बा फेसबुक पर फोटो तो देख ही ली, लेकिन भाई जी को तू देखिया, जणा देखण आ गयो मैं तो। अगर काम सेट नहीं नी, तो बीमें ही कोई दिक्कत कोनी। म्हाने भगवान को देड़ो घणा ही पीसा है, घणा ही रुपया है, सेट म्हे करा देस्यां। लड़की ने देखो, लड़को पसंद आणो चाहिए, अर वो गयो आ। देखो, मन्ने तो एकदम पूरा पसंद है और मेरे कानी एकदम डन है। देखो, मैं तो चाहूँ 1100 रुपया देके रिश्तो एकदम पक्को करके जाऊं। तो लड़के ने बुला दियो, 1100 रुपया देके डन कर दियो। अब लड़के ने बुला दूं के, मैं ही हूँ लड़को। हैं? राम नीसर गयो के थारो? बा फेसबुक री फोटो है जकी थारी है? हमें। तो बीं पर तो एकदम जवान है, 18 साल का नौजवान है। बा तो थोड़ा बहुत कोई कंप्यूटर एडिटिंग करेड़ी है। के चाले है फेसबुक फासबुक, लोगां ने करे खराब। कोई छोरो छोरी बण के बात करे, कोई बूढ़ो जवान बण जावे। लागे तूलो आं एप्लीकेशन आगे, जणा करे खराब लोगां ने। जदी मैं जाणूं भाई, धरती पर इसो फूटरो छोरो कठियां आ गयो। अरे दाग सामा हूं तो बैठ्यो बूढ़ो डैण। अठे हाड़ कीर्तन करे, अर सांस सत्संग करे। शरीर पड़िया जर्जर कंथा। भावें गीगलिया। तो छोरी थाने चाहिए के? थाने दे कोनी छोरी कोई खिलाण नहीं। अरे ओ फेसबुक वालो के पांपा पाड़्यो है तू बुढ़ापे में? शर्म आणी चाहिए थोड़ी बहुत। लोगां ने करे खराब। अभी छोरी के जाके दो लाफे में घालस्यूं। पसंद घणो करियो बीने, दादे साई नो। अभी छोरी को भी तो के दोष है? थे इसा फेसबुक पर लगा लगा फोटोआं तैयार हो गए रे। ए फेसबुक फासबुक छोड़ द्यो, अर माळा ले ल्यो, राम को नाम ले ल्यो, जो कि जीवन सुधर जावे। लोग मारेला फेफले में थारे। राम राम जी। राम राम जी, राम राम जी। बंसीधर जी को घर ओई है के? हाँ, बंसीधर जी को घर ओई है सा। पर फेसबुक पर फोटो था लड़का री लगाईड़ी है के? हाँ, लड़के की है। अच्छा, तो था लड़का खातर लड़की चाहिए के? ना। तो? लड़के खातर माँ चाहिए। हैं?